टॉन्सिलाइटिस एगो अइसन स्थिति है जवना में राउर गले के पीछे के दोनों और सॉफ्ट टिश्यूज के दो छोट गांठ होखेला। टॉन्सिलाइटिस तब होला जब आपके टॉन्सिल्स में संक्रमण हो जाला। जब टॉन्सिल्स में संक्रमण होखेला त सूज जाला, अवूरी दर्द होखेला, अवूरी निगलला से दर्द हो सकता। आम तौर पर टॉन्सिलाइटिस के पहला सिम्टम होला गले में खराश। के पता लगावे खातिर डॉक्टर ज्यादातर आपके गले के लाली आ सूजन के जांच करेलन आ साथे में बुखार, खांसी, बहती नाक, दाने या पेट दर्द जैसन और लक्षण के बारे में पूछल जाला। ऐसे उनकरा के बाकी कंडीशंस के पता करे में मदद मिल सकेला। संक्रमण के कवनो लक्षण खातिर आपके कान आ नाक के जांच कइल जाला। राउर गर्दन के साइड के महसूस करी कि आपके लिम्फ नोड सूज गईल बा कि ना। एक बेर टॉन्सिलाइटिस के डायग्नोसिस हो जाए तो ट्रीटमेंट प्लान टॉन्सिल्स के कारण पर निर्भर करेला। टॉन्सिलाइटिस के इलाज। हालांकि वायरल टॉन्सिलाइटिस और बैक्टीरियल टॉन्सिलाइटिस के लक्षण एक जैसन हो सकेला, लेकिन एकर इलाज अलग अलग होखेला। टॉन्सिलाइटिस के ट्रीटमेंट कुछ इस प्रकार कइल जा सकेला। कुछ दवाई, अगर ये बैक्टीरियल इन्फेक्शन बा तो आपका डॉक्टर पेनिसिलिन, क्लाइंडमाइसिन या फिर सेफेलोस्पोरिन जैसन एंटीबायोटिक्स लिख सकत बाड़न। आपके डॉक्टर के इंस्ट्रक्शंस जरूर फॉलो करी आ एंटीबायोटिक के कोर्स पूरा करी। चाहे कुछ दिन में आराम मिल जाए, अगर आप बीच में कोर्स छोड़ दे तो इन्फेक्शन औरी खराब हो सकेला या आपके शरीर के दूसर हिस्सा में फैल सकेला। अगर आपको बहुत ज्यादा दर्द होखत बा तो आपका डॉक्टर ही गले के खराश में मदद खातिर आइब्यूप्रोफेन या एसिटामिनोफेन जैसन ओवर द काउंटर पेन किलर्स प्रिस्क्राइब कर सकेला। सर्जरी। अगर आपको बार बार टॉन्सिलाइटिस के परेशानी हो जाले तो आपका डॉक्टर टॉन्सिलेक्टोमी, टॉन्सिलाइटिस के सर्जरी कर सकेला। ये आपके टॉन्सिल्स के सर्जरी के जरिए हटा देवे के तरीका बा। टॉन्सिल के हटावे खातिर आम तौर पर मेटल के टूल्स के इस्तेमाल कइल जाला। इके कोल्ड स्टील टॉन्सिलेक्टोमी कहल जाला। बाकी यह तरीका से सर्जरी कइल पर पेशेंट के काफी ब्लड लॉस आ दर्द होखेला। यह ब्लड लॉस आ दर्द के कम करे खातिर डॉक्टर कई साल से अलग अलग तरीका के सर्जरी के इस्तेमाल करता रहल बाड़न, जैसे बाइपोलर रेडियो फ्रीक्वेंसी एब्लेशन, कोब्लेशन, बाइपोलर इलेक्ट्रोडिसेक्शन, इलेक्ट्रोकॉटराइजेशन और इलेक्ट्रोकॉटरी, हार्मोनिक स्कैल्पल, माइक्रोडब्राइडर असिस्टेड पार्शियल टॉन्सिलेक्टोमी, डायथमी, लेजर सर्जरी, क्रायोसर्जरी। टॉन्सिलाइटिस के इस सब में से कवनो तरीका से हटावल जा सकता, लेकिन सही निदान अवूरी इलाज के योजना खातिर डॉक्टर से सलाह लेहल जरूरी बा।